रिंकी चिड़िया जंगल के बीच बहुत बड़ बरगद के पेड़ पे रहत रहे। ओकरा अलावा उ पेड़ पर कई गो तरह के पक्षी और चंपा गिलहरी भी आपन परिवार के साथे रहत रहे। जंगल के कई जानवर भी उ पेड़ के छांव में बैठल पसंद करत रहन सा। रिंकी चिड़िया भी सब जानवरन के आपन समझत रहे और ओकनी के मदद खातिर हमेशा तैयार रहत रहे। यही वजह से सब जानवर भी ओकर दिल से इज्जत करत रहन सा। लेकिन रिंकी चिड़िया के बेटी मीनू चिड़िया आपन माँ के स्वभाव से बिल्कुल उल्टा रहे। हमेशा आपन मनमानी करत रहे और केहू से बात तक करल पसंद न करत रहे। रिंकी बहन, देखो ना हमर बेटी के का भइल बा। एगो इंसानी बच्चा एकरा के पेड़ पे भागत देख के पत्थर मार देले रहे। तब से एकर पीठ बहुत दुखाता। अरे चंपा बहन, हम जानत तानी एगो माँ अपन बच्चा के दर्द में कबो न देख सकेले। 1 मिनट रुका, हम देखा तानी। ई कह के रिंकी वहाँ से निकल गई। कुछ देर बाद वो अपन चोंच में 3 गो हरा पत्ती लेके लौटल। ला बेटा, ई पत्तियन के खाला। ई जड़ी बूटी से तहार दर्द छू मंतर हो जाई। ई कह के रिंकी चिड़िया गिलहरी के बेटी के उ पत्ती खिया देलस। गिलहरी के बच्ची कहलस, अरे माँ, ई तो बहुत कड़वा बा। दर्द बहुत ज्यादा रहे, यही खातिर कड़वा होखे के बावजूद उ पत्ती खा गई और कुछ ही मिनट में ओकर पीठ के सूजन गायब हो गई। अरे वाह मम्मी, हमरा तो बिल्कुल भी दर्द नहीं खे होखत। थैंक यू रिंकी आंटी। पता ना मम्मी कब समझिए, ऐसे बिना वजह केहू के मदद करके आपन टाइम खराब करके का होई। अगला दिन मीनू चिड़िया सैर खातिर निकलल और एगो पेड़ पर बैठ के सोचे लागल। वो रहस्यमय जंगल के तरफ हमनी के जंगल से कोई जाएला काहे ना उ तरफ जाके देख लिहल जाओ। तबही वो पेड़ पर बैठल मोंटू बंदर कहलस, सोचिए भी मत वहाँ जाए के। पहले जितना भी जानवर वहाँ गईले लौट के केहू नहीं खे आइल। वहाँ गईल जान के खतरा बा मीनू। चुप रहा। एगो बंदर होके हमार जैसन खूबसूरत चिड़िया से बात करे के तार हिम्मत कैसे भइल? तू रिंकी चिड़िया के बेटी हऊ, यही से बतावत तानी। उ केहू के साथे बुरा ना करेले। रहेदा, हमार माँ तो पागल हिया। बेकार में सबके मदद करके आपन टाइम खराब करेली। हम उनका जैसन कबो ना बनल चाहिनी। ऐसन कह के उ रहस्यमय जंगल के तरफ उड़ गई। वहाँ वो ऐसन पेड़ और फल देखलस जौन आज तक कबो ना देखले रहे और वहाँ के खुशबू भी बहुत अलग रहे। आहा, कितना मजा आवता ई जगह में। केहू के साथे रह के कोनो जरूरत नहीं के। यहाँ तो अकेले भी रहल जा सकेला। तभी ओकरा के एगो नीला एप्पल के पेड़ नजर आइल। वो झट से ओकरा पे जा बैठल। वाह, नीला एप्पल तो हम आज तक नहीं देखले। एकरा के खा के देखे के चाहिए। ऐसन कह के उ नीला एप्पल में मुंह मार देलस। वाह, वो इतना टेस्टी रहे कि वो पूरा एप्पल खा लेलस। ओकरा पता भी ना चलल कि ओकरा के खाए से ओकर जुबान और चोंच नीला हो गइल बा। मजा आ गइल। अब देखतानी जंगल में और का देखे के मिलेला। ई कह के वो आगे बढ़ गई। तभी ओकरा के एगो बहुत बड़ बाज देख के कहलस, अरे वाह, नीली चोंच वाली चिड़िया। एकर मांस तो बहुत टेस्टी होखेला। एने मोंटू बंदर भी रिंकी चिड़िया के लगे पहुँचल, जौन के काफी परेशान दिखत रहे। ई मीनू के बिना बतावे कहीं भी निकल जाए के आदत से हम बहुत परेशान बानी। पूरा जंगल छान मरनी। अब कहवा ढूंढी एकरा के? अरे रिंकी चिड़िया, तहार मीनू रहस्यमय जंगल तरफ गईल बिया। का कहला? रहस्यमय जंगल की ओर? आप ओकरा के रोकला हा काहे ना? बहुत कोशिश कईनी, लेकिन उ केहू के सुने ले कहा। हमरे के भला बुरा सुना के उ चल गईल। अरे मोंटू भैया, ओकरा तरफ से हम माफी मांगतानी। पता ना अब हम ओकरा के देख भी पाइम के ना। इतना बड़ जंगल में ओकरा के कैसे खोजम हम, उहो अकेले। अरे कैसन बात कर रहल बारू रिंकी? तू तो हमेशा हमनी के मदद करेलू। आज तो के मदद के जरूरत बा तो खुद के अकेला काहे समझताड़ू? अब गिलहरी, कौआ, चील, भालू और हाथी सब ओकरा करीब आ गइलन सा और ओकरा साथे रहस्यमय जंगल की ओर चल देलन सा। पता ना उ कैसन होखी। अरे डरा मत रिंकी, हम सब साथ ही हैं। सब जानवर ओकरा के घंटों ढूंढत रह गइलन सा और रिंकी के दिल से ओकरा खातिर इहे दुआ निकलत रहे कि वो सही सलामत ओकनी के मिल जाए। आधा जंगल में घुसे के बाद जवन उ लोग देखलन सा
ओकनी के दिल दहल उठल। मीनू बेटी, ऊ देखलन स कि मीनू चिड़िया एगो पिंजरा में बंद बिया और ओकरा बाहर ओकर रखवाली में एगो बाज बैठल बा। अरे ये इतना बड़हन मंडली यहाँ कहाँ से आ गईल? बाज, हमरा बेटी के छोड़ दा। आगे मत बढ़िया, वरना एक ही कौर में ही तहार चिड़िया के खा जाई हम। ई सुन के बाकी सब जानवर डरा के पीछे हट गइलन स। बाज भैया, ये हमारी इकलौती बेटी हिया, तू एकरा के ऐसे काहे कैद कइले बाड़ा? एकर नीली चोंच की वजह से। हम सुनले हैं कि नीली चोंच वाली चिड़िया बहुत स्वादिष्ट होखेले और इस सुबह सुबह एकरा खइला से बहुत ज्यादा ताकत आवेला। यही से सुबह तक एकरा के कैद रखब और फिर एकरे नाश्ता करब। ना ऐसन मत करा, छोड़ दे एकरा के। सब जानवर गौर कइलन स के वाकई मीनू चिड़िया के चोंच नीला बा। बेटा, तहर चोंच नीला कैसे भइल? मम्मी, यहाँ आवत टाइम हम रास्ता में नीला एप्पल खइले रही, शायद ओकरे से ही नीला हो गइल बा। का कहले? सेब खइला से? हाँ बाज, एकरा मतलब बा कि मीनू चिड़िया ना हा जौन तू समझा तारा। ना, तू सब मिलके हमके बेवकूफ बनावा ताड़ा ताकि हम एकरा छोड़ दें। ई सुन के सब जानवर आपस में मशवरा कइलन स और फिर हाथी कहलस, ठीक बा, हम अभी बात के साबित कर देहब कि हमनी के सच बोलतानी। तू मीनू के एक कटोरा पानी पियावा, अगर एकर बाद भी एकर चोंच नीली रहल तो हम ओकरा के छोड़ के चल जाइब। ए पर बाज जवाब देलस, ठीक बा, तू पानी मंगावा, हम एकरा के पियाइब। ई सुन के मोंटू बंदर जल्दी से तालाब पे गइल और वहाँ से एगो नारियल के खोल में पानी भर के ले आइल। बाज पिंजरा के अंदर खोल के सरका देलस। मीनू, पानी पिया था जल्दी से। मीनू पानी पिए खातिर अपन चोंच पानी में डुबौलस तो ओकर चोंच और जुबान से नीला रंग निकल गइल। अरे ई का रहे यार? अब तो देख लेला ना तू, अब प्लीज हमार बेटी के छोड़ दा। ठीक बा, छोड़ दे बतानी, अब एकरा रखला से फायदा भी का बा। ए कह के बाज पिंजरा खोल देलस और मीनू उड़ के अपन मम्मी के पास आ गई। खाली तहार मम्मी के अच्छा बिहेवियर के वजह से ही हमनी के तोहके यहाँ बचावे अइली हम मीनू, वरना एगो घमंडी व्यक्ति के कोई भी मदद ना करे। हमरो के अपन गलती के एहसास हो गइल बा। आप सब लोग बहुत अच्छा बड़ा जा और हमार मम्मी भी गलत ना है। हमनी के हमेशा दूसरा के मदद करे के चाहिए और सबसे बात करत रहे के चाहिए। ये बात सुन के सब जानवर बहुत खुश भइलन स और फिर सब रहस्यमय जंगल से वापस आपन जंगल उहे बरगद के पेड़ के लगे आ गइलन स। उ दिन के बाद मीनू के स्वभाव भी रिंकी के जैसन अच्छा हो गइल।